इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो से बोलो शिव शंकर भगवान की। जय मां दुर्गा म्यूजिक डायरेक्टर डीजे मुन्ना राज कितनी बाजार मधुबनी कुमार जी की आवाज में जहिया सा बोला बम रात रात भर मुंगना जागे। जहिया सा बोला बम रात रात भर मुंगना जागे। रहसीला मिलल बाबतार सखी के देव घर में चुम्मा मांगे। रहसीला मिलल बाबतार सखी के देव घर में चुम्मा मांगे। कतनो ओकरा समझाई तबो ना मुआना माने। कतनो ओकरा समझाई तबो ना मुआना माने। रहसीला मिलल बाबतार सखी के देव घर में चुम्मा मांगे। रहसीला मिलल बाबतार सखी के देव घर में चुम्मा मांगे। म्यूजिक डायरेक्टर डीजे मुन्ना राज कितनी बाजार मधुबनी जब से आईनी ही सखी रे देव घर खाइले गाजा भांग के। नशा में हरदम रहे मुआना रखे बिछावना धान के। हाँ हाँ जब से आईनी ही सखी रे देव घर खाइले गाजा भांग के। नशा में रहे मुआना हरदम रखे बिछावना धान के। जब से देखनी वो कर खेला भांग धोती में हरदम छाने। जब से देखनी वो कर खेला भांग धोती में हरदम छाने। रहसीला मिलल बाबतार सखी रे देवा घर में चुम्मा मांगे। रहसीला मिलल बाबतार सखी रे देवा घर में चुम्मा मांगे। म्यूजिक डायरेक्टर डीजे मुन्ना राज कितनी बाजार मधुबनी जय मां दुर्गा म्यूजिक कंजली बाजार 4 दिन खातिर आइल बानी सखी रे हम देव घर में। तब न मुआना माने हरदम रहेला उ त जर में। हाँ हाँ 4 दिन खातिर आइल बानी सखी रे हम देव घर में। तब न मुआना माने हरदम रहेला उ त जर में। साहू प्रकाश पिया न माने राम कुमार जल भर लागे। साहू प्रकाश पिया न माने राम कुमार जल भर लागे। रहसीला मिलल बाबतार सखी रे देवा घर में चुम्मा मांगे। रहसीला मिलल बाबतार सखी रे देवा घर में चुम्मा